अस्सलाम वालेकुम दोस्तों, हर पल जियो जे ड्रामे मोहरा जी अपडेट्स सां गॾु हाज़िर थी चुका आहियूं। इन खां पहिरीं असांजे चैनल ते न्यू आहे त सब्सक्राइब करे हाल ते क्लिक कंदा दोस्तों। त बिना देर त पंहिंजी अपडेट जे तरफ़ तव्हांखे इंतज़ारु कोन था करायूं। जी दोस्तों, तव्हांखे ॾसींदा हलूं अरीशा जेका हरकत कई, जेको आहे अलीज़ो खे मारण जे लाइ गैस जो पैप कढियो दोस्तों, त उन में नाकाम वई ऐं अलीज़ो हिकु भेरो ॿीहर जेको आहे त मौत जे मुंहं मां बची वई ऐं अरीशा जेको आहे त जेको न पंहिंजी जेको कयल हिकु गंदी हरकत में जेको आहे नाकाम वई दोस्तों। जी दोस्तों, तव्हां ॾिसंदव नेक्स्ट एपिसोड में जेका अलीज़ो जे ख़िलाफ़ु जेका चाल खेॾी वेंदी दोस्तों, ऐं सिकंदर जी माउ जेका अरीशा गॾिजी करे ऐं जेको आहे त अलीज़ो खे जेको हमज़ा खे जेको आहे अलीज़ो जे ख़िलाफ़ु करे छॾींदा दोस्तों। ऐं अलीज़ो खे जेको आहे त हमज़ा जेको लेखींदो ई न दोस्तों, ऐं उहे अहिड़ी सिचुएशन पैदा कंदियूं जेके इहे औरतूं आहिनि घर में दोस्तों। हमज़ा जी माउ आहे, हमज़ा जी भाॼाई आहे जेका अरीशा दोस्तों, ऐं सिकंदर बि जेको आहे त हुनखे चवंदो हमज़ा खे त हीअ जेका औरत आहे अलीज़ो, त इहा सिर्फ़ु असां भाइरनि खे विढ़ाए रही आहे, असां भाइरनि खे जेको आहे त बदगुमान करे रही आहे हिक ॿिए खां, ॿियो कुझु बि न आहे दोस्तों। ऐं त हू जेको आहे त हुननि जी ॻाल्हियुनि ते यकीन करे वेंदो ऐं अलीज़ा खे जेको आहे त माना हेठि करे नीचो ॾेखारींदो दोस्तों। ऐं नेक्स्ट एपिसोड में जेको आहे त अलीज़ा को बि अहिड़ो कमु कंदी दोस्तों जंहिंजे हिसाब सां माना सिकंदर खे जेको आहे त पुलिस अरेस्ट कंदी दोस्तों। ऐं उनजे ई करे ई माना जेको हमज़ा जेको आहे त अलीज़ो खां बदगुमान थींदो ऐं अलीज़ो खे जेको आहे त नीचो ॾेखारींदो ऐं घर जे भातियुनि जे साम्हूं जेको आहे त अलीज़ो जी इंसल्ट कंदो दोस्तों हमज़ा। ऐं दोस्तों, तव्हांखे ॿुधाईंदो वञा त अलीज़ो जेको आहे त अरीशा खे चवंदी, जेकॾहिं मूंसां जेको हमज़ा जो साथ हुजे न त तव्हांखे मां जेको आहे त लोह जा चणा चॿराए छॾियां ऐं तव्हां मुंहिंजो कुझु बि बिगाड़े नथा सघो। ऐं तंहिं ते हुनखे अरीशा चवंदी त फ़िलहालु त तूं माना पंहिंजी माना ॻण कर त तोखे हाणे हिन घर में टिकणो घणा ॾींहं आहे, हाणे तोखे तमामु जल्द हिन घर मां जेको आहे त कढी ॿाहिरि फिटी कंदासीं। ऐं उन ते अलीज़ो जेको चवंदी अरीशा खे त तव्हांजी इहा भुल आहे, तव्हां कॾहिं बि मूंखे हिन घर मां जेको आहे त बदगुमान करे कढी नथा सघो, तव्हां कहिड़ियूं बि चालूं खेॾो, पर मां जेको आहे त हिन घर में रही करे तव्हांजी जेका आहे त बर्बादी मां पंहिंजे अखियुनि सां ॾिसंदमि ऐं कंदमि। उमेदु आहे त हीअ वीडियो तव्हांखे पसंदि आई हूंदी। वीडियो पसंदि अचे त लाइक सब्सक्राइब शेयर ज़रूरु कंदा दोस्तों। वरी मिलंदासीं तव्हां सां काई नेक्स्ट अपडेट सां गॾु। ख़ुदा हाफ़िज़ दोस्तों, दुआनि में यादि।